दिनेश भैया। हाँ भैया। एकर एक ठन बात आवत हे। हाँ, हाँ। का बात सुने? गहूं गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिलगे दाई सबरी। अउ जूठा बोइर ला खवाए ले दो। त तैं बता, जगत के परम पिता परमात्मा परमेश्वर राजा रामचंद्र, जेकर हमन नित दिन पूजा अर्चना आराधना करथन, तेन परमात्मा सही में सबरी दाई जूठा बोइर ला खाइस होही जी? यही तो भगवान की लीला है भाई। हाँ। हाँ। राजा रामचंद्र जी सीता मैया खोज करत करत कहाँ पहुंच गे दाई हो? सबरी दाई के कुटिया में। कुटिया में। ओतिर काय देखा, राम भगवान ओतिर आत हो? नहीं, राम भगवान ओतिर नहीं आते। राम भगवान ये डहर ले आही, पीछू डहर ले। अभी देखत रामन बुलात हे। तो भगवान राम जी सीता मैया के खोज करत करत पहुंच गे सबरी दाई कुटिया में। अउ सबरी दाई कुटिया में जब जाथे, हाँ। तो सबरी माता हा बोइर ल खवाथे, अउ सबरी माता के जेन बोइर रहिथे ना भाई, हाँ। बोइर।